सामळे तम सज्जनो। हा। सारी इशारो कापी के। हाव ने। भजन करी, आचे आचे पडन चले गे। वा रे वा, कोई बचे कोनी। से मरण नगर के। हा। अब आपण बी से मरे जुवाचा आहे, चा जीवनेर माई काही आचो कर जाणो। हाव ने। शाणो, तू माती सिनियर छी, अन संजू, तू बी मार वारगी म्हणलो, या माती मोटो म्हणलो। वा रे वा। संजू, तू पडो निकोची। हा, ई पडो कोणती? ये कधी गोळा फुटाय कोणती? आपण पड मेलेचा, दुनिया फोडा मेलेचा आपण। म साक्षी अनपढ छू। म काय अतरा एज्युकेट माणूस कोनी, म काय लग्न कोनी कोनी। हा। फिर भी म काही मजाकेर माई काही क्यो, देख बात कला वो इंस्टाग्राम, फेसबुक को जो चीज आज घण वायरल छ। हा। वो ऊपर म कॉमेडी क्यो। शाबाश। ये उठन काही के चैनल वाते दुसरी आई कोनी ना। तम कला वो छेळी वेचेवाळ, हाव ने। तम दलाली करेवाळ। हाव ने। ए म पाच गामेर लोक फोन करच, दाडेम 400 फोन आवच, म चेअरमॅन छू क्यो। बराबर, छजमणी क्यो। मन इमोर गामेती एक कोरी फोन केली ती। त्यांना तू एवढी गेज ना? म गेज ना। हा। संजू कला गो 10,000 रुपया लेंदोस घर घालू चुके, अबे लगा घालो कोणती, वतान मोटा पडी करोस काही केली। हे बा मरगे रे। वो मेंबर का वो कला वो, वो बाई मन क्या रहा? 10-10 हजार की वनवासणी बाई एकाद घर कराना का, केरी पिसा करा मत। ए, सावकाश, ए, सावकाश। ए, लूट लूटन खावा। तमुन मेंबर छे बिन कच काय रे? ए, छोटा मेंबर। अरे वा, 5 वर्ष उडत होगी। काका, चार का पीमा तो देख। हा। चार गिलास फेंक दो, 5 वर्ष बाद फेंक दो। हा, नाही दे। हा, हमारे गोवर्धन भिया। रामेर 40 पिढी राम बाई पट कुचु गंजान कुळलाय चु काका। अतोच कलाकार। म बाई पट 40 पिढी कुचु न देतो તમારે गुलामी जाऊ। 40 पिढी, हा, हुबा हुबा अनपढ चु कुचु आहे। ये रामेर कट्टा पर तमार तांडे मरण घर घालू केरो चाहे गोष्ठानो। ब्याह बोल रो तो हमार छाती फूट री छ। हना आंटी मिच मिचन बोल रो कती झोलो खान मरस के। ओर जीव ओर हातेम छे यारी। कनाई मरगो को तो केरी घर घाले वाळो छन, काई भजन चाहिए। येर काई कचा। खाला खाला रे छोरा। खाला रा, लोक घाले जको खारो, खाला रा। लोक काई केरेच भजन आचो छे। लोक काई क्यो छु, समाजेर माई कोरकोरेर नऊ छे, आपण छो बेटा। वो कोरकोरेर नऊ बेटा, वो कुणस विये, अन वो छोई के घर छोरी लाई वी। अरे कसरात कन्या कच वतरा पूछे वतरा केरे गावडी रे पण। कसरात काके। हा। अरे जना मोहन आणि राधिका कत्त मच्छरगडेर माई वेते। वा रे वा। मच्छरगडेर माई देखो, भवयान मारन मारना केते। मारन पडो वरो तो जना सारी तांडेर बेसालेन राधिका की तारा सर्वनाश करू चुकना राजा नसा पेसार ना। वा रे वा। जना पाच गामेर नायक वो आता नी होता नसा देन बेसगे। हाव ने। नसा देन बेसगे जना काई के? आज हम वेलिये यारी तू मारेती काम देनी के उंदर विचार करतानी से पाच भडगेना के पंच पचात राजा भोजेरी सभा भाई सगळ कच। अन्न पचारू, लाख पचारू, पचारू 1.25 लाख। देती वाते। हाते माई सोनेर विटी से छुगा एकेती एक सवा एक नाही। वा रे वा। दलबल करतो आयो हाती, हाती पर हिरा मोती रे नाही। होय। काके पंच बेस होतो आणि पंच जुकणी होता आहे ते भोज काके। होय। शेर भुजाती कला गो। वा रे। आज एक मरण दरगो छा, येन पंच पचात राजा भोजेर केताणी याडी, तार पगेर माई मातो घालाचा, आज एक मरगो तार दिल लोकेन गाजू मुद्रा दी घाडी मुद्रा दी समाजे मांगन लाईच रे आपण सारू। ठीक आहे। एक नंबर बाबू मालिक। हा, गोवर्धन भिया राठोड जैसो बाई कोनी काही को। का कोनी आवा शेठ आला। हा, ठीक छा, एक वात, ठीक छा, ए, हो बरे। हा, गोवर्धन भिया मन ताती भी एक क्वेश्चन। अगर ये आई का तो तू मन फोड़न करू, म आंग जान लोकून पूछू। मन शिकेच। मार वात तो नाही का? तार वात मन करू, म आंग जान पूछू। राठोड शिकायनच बेटो। राठोड शिकाय सारूच बेटो। आणि ओर वात बी नाही तो? म पूछू। राठोड जाम। खाले, खाले रे छोरा, खाले। पहिला सूर्यवंशेमा इच्छाकू, इच्छाकूर अनेना, अनेनारो परतु, परतुरो ईश्वरंदी, ईश्वरंदीरो शाबस्त, शाबस्तेरो हरवस्त, हरवस्तेरो ककुब। ककुबेरो महानदाता, महानदातारो सगर, सगरेरो बेटा अच, अचेरो बेटा असमंजस, असमंजसेरो बेटा भागीरथ, भागीरथेरो बेटा दिलीप, दिलीपेरो बेटा जो कोणी हज, हजेरो बेटा दशरथ, दशरथेरो बेटा राम। अते लगा तोन म बाईपट केन लाई छू, गंगा जको कुंडीम घालेच ब्रह्मेर बेटी केलागीच, वो वात काई छ का? वाह, तोच भजन है तो भजन कर। मान्य, खरं म्हणजे पवार तांडे, ये तांडे में पवारेरो नायक। जे सर तो आता मान्य कर वात ना। हनु छोर है। ए, छी तो हनु। आजी ही छोर महाभारत 42 पीढ़ी तांडरी ना मन माटी नाम पूछो। काय काम चाहिए तो मैं ओपरो बेटे रहतो तो। काम नहीं। ए ही छोर। हम बीजी। देवीर 108 नाम छो वही बाईपट पूछो। हाँ, ये तो शक्य थी तुम्हारा नाम सर। तमो नाव छे। हमार नाम कदे का? हम भी 13 वाला 14 वाला, हमार कदे का? ए, तमार नाम लूनी, तम भेळे भाळे छो। ए। जागरे जातेर नाम लूनी। भेळे भाळे छे। इनुन जवानीम रातकडी, हातारेम रातकडी काऊन जवानीम जातकडी काले राखो। हाँ, काई करा यार, ये घणा वनवास है तो हमार नहीं। मोटे भाई छोरी को करना क्या भाई मन घर ले दो। अनकलता छिचा पर हमार करना के। जे कुछ हम तीन पारा दिने चली रो मन जातो तो बानो चालो करता ने। हाँ। पण तम कोण साने छो ने? काय वो? हमार गोर समाज छोड़ बामणा लाग जा मिली तुम्हार छोरी। ए! गोबरे पड़े पड़े, कीचड़े में गळे गळे पवार वाला तो। ए! विश्वामित्र नायक पवार वाला। हाँ, इले। हाँ। ओडी देखन के लिए तो प्रभारी छोड़ा दिले करती। हाँ? म तांडेरो नायक म छू मन के, वो मार मोटे भाई, म ओरो नानक्या भाई छू। तो भेने के तो मन क्यों जा छोड़। ए, तोर काय करे भेनोई को ए मा? ये वाते को तो माफ करू छू। तू मन भेनोई का? हाँ? तू का तार वाया है का वाजी मार वाया है, मतलब तमार छोरी ले मतलब भेनोई का? ये तो कति देर से यारी भेनोई तुम्हारो। हाँ, हानु का? हाँ। सामळा छोरा वादेना। साहेब, वोतेती जो काही मोहन मकरंद वेत्तो। मोहन मकरंद वेत्तो। एवढी वृंदावनेर माई झाला राणीरे घरे राधिका छोरी कुंवारपणेर माई अरिद राजा लेजान छोड मेलो तो। वा रे वा। का छोड मेलो तो? कि मार बेटीन अत तांडेरो वास मत के वनेम छोडी आयो तो। हाँ। वनेम छोडी आयो तो काही मोहन मकरंद वेत्तो, एकदा भूरा भूरी संभोग कर रहे थे। वा रे वा। ओन छोरी देख लीधी, छोरीन काम उत्पन्न वेगो, जना ई मकरंदेन केरी मारो पेट मसळ। वा। जना ओरो पेट मसळे मसळेर माई छोरी गर्भवती वेगी। हाँ ने। जना ओरे पेटेर माई दी बेटा वेगे। वा रे वा। कुणसो? दी बेटा कुंवारपणेर माई वे साथी अब तो बदनाम वेगो। ये दोई छोरान कत मेलू केन। हाँ। एकेन चौगडेर माई, एकेन पौगडेर माई मेली आई छा। अन झाला राणीरे पेटेम एक बेटा हे छा। ओन रौगडेर माई लेजान कुंवारपणेम मेली आई छा। जना दळवा धोकाई छा। ये दळवान जो कोणी गोबरे माई सात वेळा टांगे मारन माथे पर लोटा पाडच कच। दळवा धोकाई जना पाणी कुणसे गंगारो लाई पूछे। बस, खाली पाणी पूछते रहो। गंगा पूछो, पाणी पूछो। काय तो दारू बेदारू पाणी पियो की पाणी नॉलेज होऊन जाता। नी काका? पाणी नॉलेज वर कंचो। हे सारो। हा। अनाड़ी नाही भजन न बोललो रे। हा। भजन बोलेरो दम चाहे लोक कसो लगाडे वसो भजन बोललो। क्यों? तो काय गलत बोल रहे? गलत बोल रहे? मजा में बोल रहे तो फरक छे। भजन भजन छो। अरे मारी याडी ओ बेटी कळानी चार वाते। हा। नाही छे कळा समाजेरी। वा रे वा। वो ढावलो कनाती कीदी। हाव ने। काचे कोडी कनाती लाई। हाव ने, चोटला कनाती घाली हो। आदो ढुंगो का रेवो, आदो पुटो वगाडो का रेवो। वा रे वा वा, घणी मरबल लुकड बघ तो कना बगडी फोडी हो, कसे फोडी हो। काही कारण येतो। हा, कधी तू? येन काही मालम रे। हा। तारे आंगळे मा, अरे तारे आंगळे मा, ठिकाणी भगवंता विचार करेल लगो। अरे वा। ए तिन्ही छोरा मेले छा। हा। तिन्ही जको जातेर छा। आणि एक बोटेरो छ। ई काई के, आवाज छान उठो ना काई के, तू पवार आकरीची के, येन काई मालम छ? चव्हाण आणि पवार भाईपणाचा हम। वा रे वा, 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 वा। चव्हाण आणि पवार दोय भाईपणा आहे। को भाईचा मालम? हा। अरे भेसकार भाईचा, जातेर सगा शेरचा। वा रे वा। चव्हाण कजोगळे नाळी काव का? एक चव्हाणेन पकड मेले ते जना, हम 12 वेते ढाल लेतानी म्हणून बचायन घेते हम। जना उंदार के चव्हाणे वा, आपण दोई जातेर राठोड गोतेरो छ कलागो, आपण भेसकार भाईपणाचा, नातेर सगा शेरचा। येन काई मालम भेवडी ना। शाबास रे बहादूर। ई भेवडी हर काई बकरोच केवडी ते। वा रे वा। अरे मनक्याला वळखन भजन बोल। हाव ने। तोन भाई कळेनी। तोन हर काई मालम छे, तू हर काई केची तू। जा छोड। टेन्शन मत। म कोनी टेन्शन लेरो। अब देखा वो, हेड भेटे बोले काका चार। वो सेव मारे कोनी देतो साड्या। कांदेला इनु भजन जाने में लार कुठे जो पण। के ना? हे एवढी पीमत, हे एवढी पीमत के लार लेगेच का हो ना? हे ते छगन देखत। आणि मारी याडियो। हा। चारी। का? हो, घालोय। रे मेंढी चोरी करायचे। हा। ओ बरोबर लटका लामेले, मोटरसायकल लामेले। अरे वा, लाख डिक्की खुल्ला रे तो चार पाच दाबले जाऊन मेंढी के लामेले। हा, हो, मेंबरचा, चेअरमॅनचा का केले तो? हा, हनु कधी लोक शक करे ने। ए, चेअरमॅन कधी चोरी करे काय नाही म्हणून। का जाणतो मैं? आणि मारी याडी काय वाचन को? हा। जर जमाई घरे आयो। वा रे वा। सासू अतरी जाडी जाओ। भजन बोलणं तो एक रंग लागलो। मजा आणो, चाहे लोक नींद जागणो, चाहे निशा बोलो तो कोनी भजन। काई मला भजन बोलायला तुम्ही? कन्ना शिकिये रे। भैया चालू रे। તમારે તે પવાર મુંડાગત કરે તો રાઠોડ મુંડા ટ્રેક્ટર કરે નહીં. जना कच। हा। तू धासना रे, सावरिया रे, उंदी खोपडी न कना सुधारिया रे। मन कत समाजेर होटो घालो जिगर है। जे दाडेती म भजन बोलो छू नी। अरे वा, होटो का नाही छे ने। वात छ तो छ, छे तो छे। पण आवा तो आवाज। निकळ नाही। डायरेक्ट के दू छु रे। तमार वाते हम दी कडी माय भेळा नाम भजन बोले आ कोनी? कना दोष धरिया रे ना। जना नाचेच जना नाचणू। अरे वा, कू बोले जना बोलणो। जना पचवते तिन्ही मेले आईच रे गोवर्धन भिया। एवढी जकोणी कृष्णा कन 9000 गावडीचा सेन दान देना कोना मोहन केरोच भवैया। सेन दान देना कोची 1000 मोहन गावडीच राय कोण काही केरोची। वो एक रेगो तो का भूलगो तू। ओन कचा। काही छेनी। से देना कोची एक राधिका राणीचा एक हाली रुपया एक गावडी दूच सत्य मेलो। वा रे वा। तिन्ही दान दे देन कृष्णा भगवान जारोच। हाव ने। वाटे पर जको भगवान निनेर माई सुतो वेरोच। वा रे वा। वो ते एक छोरा। हा। एक वेस बणना ताणी वर बाण मारोच, वर टांगेन बाण लागीच, कृष्णा स्वर्गेन जारोच। वा रे वा। वसी वेळेला कृष्णा जको बाळे सारू अग्नि तयार कररे छ, पण वर टीचो देन मोटो बेटा लागरो छ, टीचो वर कुण दछ? वा वा। वात सामळ माडी मारी। एक भजन, कोई तो खरबो किदे। वा रे वा, कोई सळबो किदे कोनी। तार वडा हरेक मनक्या केरे ते। हाव ने। काई बोलरो? कू मर मर जाय के चिंता करे ते, कोई काई हसो कोनी केरे। हा। वो बोलो ना जीतो कर तू। हा रे, हा, कर, कर। वो गामेर कोरी फोन लगाड़ी के तू बिजी वेगो। हा। वोन देख देख हम त्रास खारे ते। काका, ई घरपटी हा करे चालले आज काय बोलते, लाग रो तो। मेंबरे पर देख गीत को बोलू छू, मेंबरे पर। मेंबरे, मेंबरे रिसाव जाय। तमा पर कोनी, बाजू मार मेंबर आमरो जे पर। हा। जग चालू छे, मतलबे सारू मीठो बोलो जाय। जग चालू छे, बाजू मारो मेंबर घणो चालू। तांडे my road I गतो, भारेन घालन बिल पाडन खालू। जग चालू छे। बाजू मारो चेअरमॅन घणो चालू। अरे वा वा वा। रांडमुंड बाईर पोड्या माईर पिसा काढन तमून पगार करा दू केन से बाईर पिसा खालू। जग चालू छे। कनाई लके पड़े वाळे मेंबर बनाओ, भेसी तरा वाळे मेंबर बनाना के तो काई करो। अरे बाबा, काई तरी कमजोरी माई, काई विचारून भेसी हकालन चलाएंगे। हाव कोनी काई? हाव ने। आजी देखो मेंबर काई करे। आजकाल मेंबर घणो चालू। अरे वा वा वा। तांडेर माई नळ आई कतो खेतेर बंधारे पर घालू। आजकाल मेंबर कसे चालू। तांडेम घर आय कतो 10-10 रुपया पहिला आंग आंग मांगलू। लारदार बिल पाडन खालू। अरे वा, भरली तो घर। एसे मेंबर जैसे मेंबरेन देखन वोट घालो, मेंबरे पर मने एक बात हरदागी भिया। गौतम भिया, ढगड़ी काई देख, तांडो भूल एक कतरा करांडा मा हमार। यही मेंबर छो कोनी? पण ई पडोली को मेंबर छे मार भेनोई छे। ए, लक्यावाळा मेंबर तू कोनी, हालू कोनी। कोणचा? पडोली को मेंबर। कोणचा तारा? भेनोई। घेर रे भगवान सेवालाल। तार बायरो तो छेनी। घेर। अरे मार बायरो नर तो काई कबर बाई समज जाव छो का? पद्मा आंग्या भेनोई के तो मन भेनोई के काई जाव तो तारो। आजी तो छोरी दिने का और कती भेनोई को। यार करिया के आंगे रांग। हमार तांडेर माई काई किदे याडी एक मेंबरे हुबाड़े हम। वा रे वा। मेंबरे हुबाड़े अतरा दाड़ आचे आचे हुबाड़े चाके नहीं, भेसी तरा वाळे हुबाड़ नाके। से बिल पाडन खाले रे, चला कपड़े वाळे मत के, भेसी वाळे हुबाड़। भेसी वाळे हुबाड़े। जरा और तांडरी तांडेर माई 15 अगस्त रो झंडा रो। वाह, वाह। 15 अगस्त रो झंडा रो और तांडरी तातो तातो पाणी करन मार धणी झंडा दारो के मेल नाकी हो। हाव ने। मेल नाकी ना उठन दरवा झंडा कन छिचा पर के झंडा कन जाय साठी मास्टर काई कर, कोई तांडेरो मनक्या आये तो उठन हुबर चालू के, के नाकस। हा। जरा ई तांडे कन गयो मास्टर के, देख रे तमार मेंबर आलो तो उठन हुबर जाओ के। ई जाय साठी से छिचा पर उठन हरो सैल्यूट किदे। सैल्यूट किदे ना मन उठो कजरा उठ गयो, वा खुश छो गई। हा, जरा खुश छो गो, अब परवादी 6 वाजता भेसी छोड़े नहीं। हा। झंडा गिंडा वराड्या, भेसी छोड़े जारो, वाटे पर सात आठ बाई मनक्या झाड़े बेसे लाईने ती बैठी। लाईने ती बैठी अरे मी मुंडा येन जारो। जना वो बाई मनक्या लाज करन उठन हुबर गी। माकेट जाता तो उठन हुबर जातो, हुबर गियो। हुबर गी नाही, काई करो, छिचा पर म बेसो कजरा वो बेटे ते। हा, ये बाई म्हणून बी बेसो करा, बेसो काय को के मेंबर हुबरन करो बाई। बेस, बेस, बेस। म्हणून केरो। जरा वो मेंबर है बाई की, तारो सत्यानाश हे जाता। ये कन्या डेगे जायन हम कन्या हुळे हे जमा के हम केरी चा। आणि बेसो, बेसो केरोच के लागो। देखो अनपढ़। वो क्या बाई? देखो, म तांडेर मेंबर छु। हा। तम बेसे लगा, म घरे जाऊन छु। हमारा से जिगा पर बेसार नाही तो तमी बेटी तो म जाऊन छु। कोण के? हा। अतरा में एक सारस बाई रिश्ते मावगी, लीधी चप्पल, लीधी तो बड़ी लीधी घाल गुण मार फटाफट मारी दे। अरे वाह। जरा मन मास्टर साहब येड़ो बनाए का को के तो जसो मेंबर छ नहीं परलो। शाबास रे गबरू। चेअरमॅन हर करी घर लुटे आलो। अरे वाह। ई छोरी, ऊ छोरी। अन ए, म अतरा ई कमाऊ, मार घरेर कोनी केली। काय, काय अरे? अरे, अरे, के तो महाराज, के तो, के तो गडरीच काय करते? कोनी, कोनी महाराज। काय रे महाराज? आपण गरीब चा, करन खारे चा, बस, यतरा मा आपण तेरी दलाली कर रहे हो तो कर रहे हो। वो। कोनी, कोनी। येरो पर पेट चालरोच। सवा किलो बी छेळी वेचस नामा आपण। हा, कोनी काई रे? येरा सारू कच। कोनी जात महाराज। आगेर भजन कोणतं झालं? कोणतं?